भोजपुरी में सब है बवाल बवाल गाना गावताटे आ वो में नीलकमल सिंह पीछे आखिर कैसे रह जइहन जौन एतना सुपर हिट गाना देवलन हर साल जौना के सुन के इंजॉय पूरा जबरदस्त होला। उनकर एगो अभी गाना आइल बाटे दीवाना हो फोटो के चुमेले रोजाना। अगर सच बताई भाई लोग न तो जितना भी गाना आवता ना वो में से टॉप पर लेवल लगा न तो ये गाना तोहनी के अच्छा लागी। वीडियो सॉन्ग हटे लेकिन एकरा के सुनला के बाद पूरा अंदर से मजा ही आ जाई। मान ले बिया हमके पहती बदली देखावे अगरबत्ती। एहू पर कम से कम व्यू बाटे 50 लाख यानी 5 मिलियन। तो तहनियों को समझते बड़ा भाई लोग कि गाना मस्त बाटे तब ही इतना व्यू गइल बाटे। हर साल नीलकमल सिंह आपन जलवा बरकरार रखेलन। इनकरा के तो सैड सॉन्ग में कोई दबाइए नहीं कर सकत लेकिन भोजपुरियो सॉन्ग गावेलन ओहू में जबरदस्त गावेलन मजा ही आ जाला। चन चन कहत रही हंस चहु में चैन भइलू मुहले पयही बू कहे जा। गर्मी बढ़ल हमरा कुर्ती में ई गाना कितना बवाल भइल रहे तहनियों के जानते बड़ा लग। अगर ए राइटर के बात करी तो गाना का राइटर बड़न आशुतोष तिवारी। ई हो गाना बवाल लिखल इनकर गाना तहनियों के कितना सुनलही होखबा लग। जेमे चढ़ली जवानी रसगुल्ला ऐप पर कम से कम 100 मिलियन व्यू होखे वाला बाटे। और गाना बहुत सारा बाटे। 8वां अजूबा है महबूबा हमार ई हो आशुतोष तिवारी के गाना लिखल हटे। कितना जबरदस्त सॉन्ग बाटे। थोड़ा सा मूड एने ओने होखे तो ई गाना सुन लो पूरा मूड फ्रेश हो जाए। 8वां अजूबा और एगो इनकर गाना बता देतानी सुते जब कोरा में तो छोट लागे देवरा। ई गाना कितना बवाल भई रहे आ कितना चल रहे तहनियों के सुनलही ओकबा लगन। ई गाना कुछ दिन पहले आई रहल। सुते जब कोरा में तो छोट लागे देवरा। इहो गाना इनकरे लिखल हटे। अगर तहनियों के ई गाना सुनल चाहता लगन पगली देखावे अगर बती तो सारे गामा हम भोजपुरी परी तहनी के गाना मिल जाई। एक बार जाके जरूर ट्राई करिए लगन। अगर वीडियो थोड़ा भी पसंद आई लोग के तो वीडियो के लाइक कर दिया लगन। और पेज पर नया बड़ा लगन तो पेज के फॉलो करिए लगन। अगर यूट्यूब पर देखता लगन तो चैनल के सब्सक्राइब करिए लगन। मिले जाए कौन अगला वीडियो में, तब तक के लिए बाय बाय टाटा गुड बाय गया।